بسم الله الرحمن الرحيم نحمده ونصلي محمد وعلى آل محمد. محترم سامعین السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ. قدوۃ اہل القصاء امام الاتقیاء الشہید ابو الشہداء الشہید ابو الشہداء اشرف اہل البتجاء. اسان ان لقب تائیں پہتاسیں त अली इब्न अबी तालिब जेको आहे अहल बतजा में सभ खां वधीक ज़्यादा शोहरत रखण वारा आहिनि. अली अलस्लाम जे अलक़ाबनि खे ॿुधण सां इंसान ख़ुदि लुत्फ़ अंदोज़ थो थिए, न कि शान में अलीअ जो जेको शान आहे उहो जेको आहे सो अमीक ऐं गहरो आहे. पैगंबर ख़ुदि फ़रमाइनि था त अलीअ खे या त मां सुञाणा या त सुभाणे हो ताला जी ज़ात सुञाणे. इंसान अली इब्न अबी तालिब जे अलक़ाब खे ॿुधी उनजो ईमान बि ताज़ो थिए थो ऐं ख़ुदि लुत्फ़ अंदोज़ थिए थो. त अली इब्न अबी तालिब अहल बतजा में वधीक ज़्यादा शोहरत रखण वारा हुआ. ऐं अहल बतजा कहिड़ो आहे? अहल बतजा उहे वॾा महिमान नवाज़ हुआ, लेकिन उन्हनि में बि जेको आहे सो शोहरत ऐं अशहर अली इब्न अबी तालिब जी ज़ात रही आहे. छो जो अली इब्न अबी तालिब जी ज़ात उहा रही आहे जो पाण त जवन जी मानी खाईंदा हुआ ऐं फ़क़ीर अचे त उनखे हसन हुसैन जे दस्तरख़ान ॾे रवानो कंदा हुआ. ऐं जॾहिं फ़क़ीर उहा मानी खणे त इमाम हसन पुछे कंहिंजे लाइ था मानी खणो? चवनि था हुन फ़क़ीर लाइ. इहे उहे ज़ातियूं आहिनि जेके छो जो हर माण्हू पंहिंजे मर्तबे खे चाहींदो आहे, लेकिन हीअ सुभाणे जे वेझो चई थी करे हमेशह इहे चवंदा रहिया अनल फ़क़ीर व अंत गनीयु. अली इब्न अबी तालिब इहे उहे हस्तियूं आहिनि जेके फ़क़ीरी खे पसंदि करण वारा आहिनि. इमाम हुसैन अलस्लाम जी दुआ में उहे बि ख़ुदा जे वेझो ऐं क़ुर्ब हासिल करे फ़क़ीरी खे पसंदि न कनि ऐं सादगी खे पसंदि पाण कयूं, पाण जवन जी मानी, लेकिन महिमाननि जे लाइ वॾो सुफ़्रो विछाईंदा ऐं उन सुफ़्रे मां हर ईंदल वींदल अमीर ऐं ग़रीब खाईंदो हुयो. अली इब्न अबी तालिब जे सुफ़्रे तां हता के पखी बि उन सुफ़्रे तां फैज़ हासिल कंदा हुया. उहो अली इब्न अबी तालिब. ऐं हिननि जी महिमान नवाज़ी अहल बतजा छा, पर हिननि जी महिमान नवाज़ी अॼु ताईं उन्हनि जे बचड़नि जी मारूफ़ आहे. जो करबला में इमाम हुसैन अलस्लाम जॾहिं पहुता त उते बि ज़मीन ख़रीद करे, जिन खां ख़रीद कयो चयूं असां ज़मीन माण्हू ख़रीद कंदा आहिनि खेड़ण खाइण ऐं उन खां बैदि उते आबाद थियण ऐं रहण जे लाइ, लेकिन हीअ ज़मीन असां ख़रीद कई आहे दफ़न थियण ऐं शहीद थियण जे लाइ. तव्हां पंहिंजी रक़म बि वरिती, लेकिन हीअ ज़मीन तव्हां खेड़जो बि खाइजो बि, लेकिन असांजे पांधेड़नि जी असांजे महिमाननि जी पारत आहे. त वाक़िअनि जेका सरज़मीन नजफ़ जी आहे उहा बि अली इब्न अबी तालिब जी ख़रीद थियल आहे ख़ासि महिमाननि जे लाइ, या करबला जी ज़मीन बि जेकॾहिं ख़रीद कयल आहे त उहा बि इमाम हुसैन जी ख़रीद कयल आहे. त तव्हां पंहिंजो वञी उन मां खेड़ियो खाओ, लेकिन मुंहिंजे महिमाननि जी पारत अथव. छो न अहल बतजा में ऐं उन खां वधीक महिमान नवाज़ छो न हुजनि? जहिड़ो हिननि जी ख़ानदान अली इब्न अबी तालिब ऐं उन्हनि जी औलाद पे दर पे इमाम अली ज़ैनुल आबिदीन, हीअ बि बचिड़ो अली इब्न अबी तालिब जो जेको महिमान अचे त ख़ुशि थी वेंदा हुया, जंहिंजे अखियुनि मां हमेशह रोवण ऐं खून जारी हूंदो. सुबुह जो आवाज़ु अचे, शाम जो आवाज़ु अचे, रोअंदो अचे, पर महिमान ईंदा हुआ ख़ुशि थी वेंदा. हसन बिन नमीर जेको भाउ जो क़ातिल करबला खां बैदि जॾहिं मदीने में उहो क़ातिल पहुतो, तव्हां पाण उनखे महसूसु करण न ॾिनो. जेतिरा ॾींहं रहियो ऐं उनखे पाणी बि मानियूं बि खारायूं, थधा पाणी बि पेश कंदा रहिया. हिननि जी औलाद अहिड़ो रवियो इख़्तियार कयो महिमाननि सां. इमाम हसन जो वाक़ियो, उन्हनि बि अहिड़ो रवियो इख़्तियार कयो जो ख़ुदि दुश्मन क़दमनि ते किरी पिया. असां ग़लति शोहरत ॿुधी हुई. महिमान नवाज़ी करे जॾहिं उहो क़ातिल वापसि पियो वियो इमाम ज़ैनुल आबिदीन खां जल्दी, त इमाम फ़रमायो बावकार बाइज़त ऐं पंहिंजो एहतराम सां वञिजो. त सैयद सजाद खे मुड़ी करे चई सुञात वञ,
चई असां जॾहिं तव्हां आयो पे तव्हां मुंहिंजे भाउ जा कातिल आहियो। हसन बिन नमीर हैरत में चयईं त ईअं न थिए जो अंदरि ख़बर पइजी त हुनजी माउ खे त जेको आहे सो 3 ॾींहंनि खां पहिरीं जेको आहे सो अकबर ख़्वाब में थो अचे, अमा घबराइजा न, इन कातिल जूं तूं ई मानियूं पचाइजा। ही हुआ उहे महिमान नवाज़ जेके पंहिंजे कातिलनि खे बि खीर पेश कंदा हुआ। अली इब्न अबी तालिब वाक़ई वॾो महिमान नवाज़ आहे। जेकॾहिं पंहिंजो कातिल बि उनजे अॻियां उनजे हथ ॿधिजी ऐं रसी थी ॿधिजी आयूं त उनखे बि चयूं त ऐं हसन ॾिसो ही ख़ौफ़ खां डिॼे पियो, इन जा हथ खोले छॾियो ऐं खीर जो गिलास बि पंहिंजे कातिल जे पेश करे छॾियो। अली इब्न अबी तालिब अहले बदजा में वधीक ज़्यादा शोहरत रखंदा हुआ ऐं महिमान नवाज़ हुआ। इहो अली इब्न अबी तालिब जो ऐं आइंदा क़िस्त में ॿिए लक़ब के तव्हांजे साम्हूं पेश कंदासीं।